वर्षेना पाचही दळे वडी की सेर हिवडेर काटेकांती नवण करूचू, सेन मारोजा करूचू। हमार याडी भेने सारू पेल सूचना छ, याडी भेनेन हेटत बेस जायेर छ, माते पर ओढणी, फडकी, पामडी जे छ जको लेलेर छ, हेटत बेसेर छ। आणि दुसर सूचना छ हमार भाई को समधी सगा सेन सारू। कारभारी, ये भी अत गोरपीटेकर दळभोगेर निमित्त अत आवणो कर मारोजा करूचू। हरी नायक, ये भी नायकडा अत डिग्री आवणो कर मारोजा करूचू। ये तालुक्यार पाच तांडेर नायक। गुंडेरो, अरे वो बेपार करेवाळो गोरमाटी, वो बेपारी नामेती आज हम भोग दळभोग लगारेचा। आणि मग मारोजा करियू, से मार भाई को समधी सगा सेन, ये ठिकाणे आपणेन राष्ट्रीय हसाबी आदरणीय सन्माननीय आरसी भिया ये ठिकाणे छ, ओरे सोबतच आपण शिकवाडीरो नायक करंताणी आदरणीय सन्माननीय संदेश जगावो तमारो लोई, अरे कुळी नंतराया, खेचन राज लाया, मोरिया केसुला नई। राम, फोड, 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 फोड। जय सेवालाल। भूमी देव धरण जात दिल्या काळे नाव सारी सीमा सकाळ करेस। काळे मातेर माणूस पग पग वाढ जाव चला वाटेल सुदो करेस। डुंगर फळा तार छागणार खाडो तार छ कानी कानी भरती करेस। हेरो पाणी तार छ, घरे बाहेर गुडी तार छ, सेनेमा सवासेर करेस याडी। लोई पाणी तार छ, वेल वाडी तार छ, श्री वेल मांडवान पुचाये। वाडी वस्तीमा साई जीव जन गणेन साई। भूल चुकन करमाण करेस, आयो गम कळम करेस। झकड झोला हजार कोसाळा चित्तो काम पत्तो करे। सबर राणा वंदर साई वेस। तारे नामेर किदे जकोण पूजा तार मंदिरेन पूजा याडी सतीत सवायरा कडे साई वेस याडी साई वेस। जय जय बापू सेवा, कुळी तरावाळो, लिंग झुलावाळो, जगतान जगकार करेवाळो। गोरो गोरो तू सेवा, सेरो को हलगरी दादा, छाया से लाडो प्रेमती तू संभाळावाळो। सरणे मावाळो तू आसरो लडपडो तो करना को पसारो स्वतः स्वतः वळख करन देवाळो। गोर जन्म पोर्या तांडा धर्म विमान आकेरो बाळा स्वाभिमान तू सीख देवाळो। आगे पाछे विचार करे, अगल बगल भेद करे, सीख देता सारे मलक करावाळो। वेळा वक्त पर वाट बतायो, गुरु वहिवाट हाथ करायो, करने वाला पर भरोसो जतावाळो। कोई केती कम छेनी जबर जतायो, जाणे सारे सीख बतायो। गोरुन गोर करायो, गोरुन केसुला नहीं मोरारो, मो मलक सर्जन करेरो। गोरु भरो भरो को बेड़ो टूटायो। रुड़ी रुड़ी आयो सेवा भाया, रुड़ी रुड़ी आयो सेवा भाया, रुड़ी रुड़ी आयो सेवा। बोला सेवालाल महाराज की, डॉक्टर रामराव महाराज की, आया काशीनाथ भैया की, सतीश मुखियारा की, जय सेवालाल। घोराओ रे नंगारा, अरे जगाओ तमारो लोई, अरे कुळी नंतराया, खेचन राज लाया, मोरिया केसुला नई। अरे कुळी नंतराया, खेचन राज लाया, मोरिया केसुला नई। क्रांतीरी वेळ, क्रांतीरी वेळ चालन आई, अरे सळगे दो अंगार गोरडीले माई, सळगे दो अंगार गोरडीले माई। उठो रे भूषणेती, लढो रे ठसनेती, अरे लाका गोरेरे नई। कुळी नंतराया, खेचन राज लाया, मोरिया केसुला नई। अरे लकडी लको। सेवालाल, जय सेवालाल। हॅलो। बोलो सेवालाल महाराज की। मर्यामा याडी की। जळ गंगा जमुनारो, घी लाये गावडीरो। जळ गंगा जमुनारो। सन्नी का प्रेरणा लेन, ई गोर शिकवाडीर वचार आपण कर्नाटकेम बी काम वेचाय के समजन लेन, वतेती आपण सुरुवात किदे। नाळी नाळी तालुकेम, नाळी नाळी जिल्हाम आपण भोग लगाडेरो, पछे केडर कॅम्प लेरो, ई हसाबेती काम करते करते आये। पछे आपण सपनो येतो, मार गोरून गोर करायूं, मुई मटीन सर्जित करियूं, मुओ मलक सर्जित करियूं, गोरून केसुला फुले ज्यूं मुरायूं, अन गोरूरो गोरवट राज लायूं केन सेवा भाया निकळतो। पछी गोरूरो गोरवट राज लाये सारू गोर शिकवाडी सोशल मूवमेंट आजेर घडीन हर एक क्षेत्राम हमार गोरमाटीरो नायकी रेचाय, ई हसाब रकाडन हमारो नायकी होटो मळान ले सारू, आपण गोरमाटीम चेतना जगाय सारू, आपण जो कोण ई मळाव लेरेचा, ई मळावेम दी दाड अत नायकी शिकाय मारीस। आपणो गमागो जो कोण काई नायकीचा होटो ले सारू, आपण अत काई तरी विचार करेनत भळमलेचा, समण घालेन भळमलेचा, समण घाले वाळेर वलाद वेते, जोर भांदे वाळेर वलाद वेते। आज आपण समण बी घालरे कोनी, अन आपण जोर बी भांदरे कोनी केन, आपण कत्ती कत्ती भडकते जारेचा, अन केरी केरी डिंगरो भांदेर आपण जारेचा। डिंगरो भांदेर आवश्यकता छेनी, केरी केरी लार लार घिसायर छेनी, अन केरी केरी जो कोण काई काई पाळेन हिंडेर छेनी। मार भाईयो, विचार करो, विचार करे वाळेर औलाद छा, समण घाले वाळेर औलाद छा, जोर भांदे वाळेर औलाद छा। ये से वाते, सेवा भायार अधुरो सपनो पूरो करे सारू, हमार काई लदणी बंद पड़गी ती, हमारो काई वो मलाण, दिल्लीरो मलाण, रायसीना नायकेरो तांडोरो मलाण उठगो तो, ये से चेतना जगाले, अन आपण रो कोण राज लायरो काम करन, आपण पीढी घडाय सारू अत आमलेचा, पीढी घडाले, आपण पीढीन काई तरी वाते लेलेन, आणि अतेरे काई संदेश देलेन जामाचा, उ सारी संदेश आपण आपण घरेन, आपण आपण तांडेन, आपण आपण तालुकेन, आपण आपण जिल्हान, आपण पुचाणू, अन तमार तमार मातो, तम अत स्वतःर ठकान रकाडतो, अत काई वाते घडेवाळ छ, तमुन मालवेवाळ छ। अत स्वतःर वनूर जीवना अर्पणे करमले जो कोण आपण गोर लढवा आमले। गोर शिकवाडीर फस्टेती काम कररे जो कोण, वनूर तन मन धनेती काम कररे जो कोण, अतेर आपण काई से सोबती आमले छ, याडी बेने आमली छ, आपण नाळी नाळी स्टेटेती से आमले छो, तमुन सेनी बी मार कळजेर गाठेती नवण करनाक। म जे कोणा केरोचु, नोव्हेंबर 24, 24 अन 25 काई छ, ई आपण बापेरो मलाण उठो जो कोण दाडो छ, अन ई वात हरद करे सारू, आपण नायकी ले सारू अत भळमलेचा, अन अत आपण काई खाणो, पाणी, टॉयलेट रूमेर, बाथरूमेर से व्यवस्था करमलेचा, तमुन हात जोडन विनंती छ, से समाधान, ये से सुविधा तम लेते लेते जाणो, अत कोई वाते न करणू नी, ये वाते पर समण घालणू केन केतो, मन काई अत प्रस्तावना मांडेन तम अवकाश करन दिने, तमुन सेनी बी हात जोडन विनंती करन, नवण करनाकन, मार वातेन म थामुचू, सेनी जय गोर, जय सेवालाल। Hello, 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 mic check. Hello, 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 hello. हाँ। देखो भिया हो। डबडा भिया, डिग्री आणो स्टेज कन डबडा। गोर वहिवाट आज भी जीवत छ। वो वहिवाटेरी वाते आपणे ये स्टेजे परती हमारी ये भेन तीजे रूपे माई आपणे समोर सादर करेवाळ छ। म एकदा मारोजा करेवाळो छु। बार जे भी हमार भाई गोत समधी सगासेण थांब मेले जो मारोजा छ। आपण ई एक उत्कृष्ट असो तीजेरो त्योहार गोर धार्मिक।